जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा, अउ मैं ह जावत हव ब्रुक्स स्कूल, जिहाँ मैं पढ़े रहें। त मैं का चीज बर जावत हव, आप मन ला पता चल जाही थोड़कन देर के बाद। सस्पेंस म नइ रखव, बता देथव। मैं ह जावत हव कुरमा टोरे ला। कुरमा मतलब जेन अमली फूल रहिथे ना, अमली बने से पहिली ओखर फूल रहिथे, ओला तोड़े ल जाथन हमन ह। ओखर हमन ह सब्जी बनाबो, भाजी। एक नंबर लगथे संगवारी हो, ओखर भाजी ह नहीं रे, मजा आ जाथे खाए म। त चला, आप मन ला लेके चलत हव अमली पेड़ मेरा। तब हम आगे हन संगवारी हो अपन गांव के बॉर्डर म। अब बॉर्डर के लेके अब जुड़े हुए हे, बस बॉर्डर हे। ओ पार ह मोतिनपुर लग जथे, नदिया के ओ पार ह, नदिया के पार ह हमर गांव हे संगवारी हो। त चला देखावत हव पुल ला। ए दे संगवारी हो, यही पुल के बात करत रहे। पुल ह ना अंग्रेज जमाना के बने हुए पुल ए। ए दे रपटा टाइप के, अउ ए हर नदिया। अब ए नदिया ल पार करबो, तहाँ ले आ जही मोतिनपुर। अउ ओ दे दिखत हे ना, वहाँ स्कूल ए, अउ ओखरे बगल म हवय अमली के पेड़ ह संगवारी हो। त चला चलथन। देखत ह संगवारी हो, जंगल से कम नहीं दिखत हे, मिनी जंगल कहि सकत हे एला। एहा दे छीन के पेड़ मन ह भारी बड़े-बड़े हे, अउ ओ दे फरे हे छीन। ए दे छीन कोन-कोन खाए संगवारी हो, बताहा मोला कमेंट करके। त चला चलथन। त ए दे संगवारी हो, मैं पहुंच गया ब्रुक्स स्कूल मेरा। अउ ए दे दिखत हे ना अमली के पेड़। अउ ए दे आगे हे नाना बली। कहाँ हच रे? कुरमा टोरे, आज हम कुरमा टोरे लाए हन साग बर। ए दे बिस्कुटो घलोक लाए हन खाए बर। देखत ह संगवारी हो, ताकि भूख लगही त बिस्कुट खाही नाना बली ह, नहीं रे? हाँ। ए दे, त ए दे अमली के पेड़ मेरा आगे हन संगवारी हो, देख लेवा ए दे। त अही म ले जे दे लेंटर म चढ़बो संगवारी हो, देमा ले दे छोटे से घर, तेखर एही ऊपर ले लेंटर म चढ़ के तोड़बो। ए दे हमर ब्रुक्स स्कूल। ए दे नाना बली ह चढ़े के तैयारी करत हे। ए दे, अब ए दे आदित्य भी चढ़त हे। त ऊपर छत म चढ़ जाबे। अब महू चढ़त हव संगवारी हो। ए दे हमर भैया चघत हे, अविनाश भैया हा। चघ न गा। ए दे चघ गए। हाँ, त चढ़ गे संगवारी हो कटप्पा ह ऊपर म। अब एखर करबो, चला। मत रे। ए दे संगवारी हो, अही ला कुरमा के फूल कहिथे। ए दे देखात हवं मैं तोड़ के। ए दे संगवारी हो, देख लेवा, अही ला तोड़ना हे, एखर भाजी बनाना हे। त ए दे, त ए दे टूरा मन ह बिस्कुट खावत हे। कुछ कहिहा रे? हाय गाइस। तहु मन खा। ए दे बिस्कुट। खा लेवा संगवारी हो, एतका प्यार से देवत हे लइका मन ह त। अब ए दे मोर ब्रुक्स स्कूल। इहाँ 6वीं से 12वीं तक के क्लास हे संगवारी हो। एमा एग्रीकल्चर भी सब्जेक्ट हे इहाँ। अभी 2-3 साल हो हे एग्रीकल्चर खुले। बहुत अच्छा स्कूल हे, बहुत पुराना स्कूल हे। एहा बहुत ही पुराना स्कूल हे संगवारी हो। इहाँ हमर बाबूजी मन भी पढ़े हे। ए दे जंगल के नजारा। एही म के एक आध दो अमली तक खवा पड़ी। एही म के एक आध दो अमली घलो खवाबो संगवारी हो। लाटा बना के तीनों। जल्दी जल्दी उसरावा रे, जल्दी जल्दी रे। डर नहीं हे गा, हमर हाथ नहीं है, मैं कैसे कराऊं? कुर्सी उर्सी आवा संगवारी हो मोर भैया। आवा भैया ला पंदोली देवा तो नाना बली ला। जल्दी आ, जल्दी आ, टाइम नाना बली अस रहता है, तू उड़ा उड़ा के टोरते भाई। कही। अभी तो मोर शक्ति कम हो गे तेने, नहीं तो नाना बलिया बादल ला छुका जात हूँ, एक ठेप कुदथों तब से। देखत हस। अतका शक्ति हे एखर, अच्छा कुत्ता ही हा। संगवारी हो, अब टोरे लगथंव महूँ हा, है ना? फेर आगे के वीडियो थोड़ा बाद में बनाबो, तब तक अभी मदद कर देथंव इखर, इखर मदद का, स्वयं के मदद करहां, ताकि जल्दी हो जाए अउ जल्दी घर जा सके, ताकि चिंटू ला भी लेके जाना है ड्रेसिंग करवाए बर। ठीक है संगवारी हो, चला। इमन ला मना करे हंव संगवारी हो ऊपर चढ़े ल, तभो ले देखत हस, टूरा ल अलहन करही लगत हे। चल जल्दी उतर। अउ ये दे दुहू टूरा ह चढ़त रहिस हवय। एती देख रे नाना बाली। मोर पटकू ल कोन लेगिस बतावा, नहाय ल जात रहेंव त। ओई दे पेड़ म चढ़ के धर ले, नहाय ल जात रहेंव त। ए नइ चढ़ सकिस हे त नीचे उतर गिस हे, ऊपर आ गिस तहाँ ले। त रोवत हे तहाँ ले टूरा ह। काबर रोवत हस रे? मोला नइ चढ़ेन दइस हे, ओई दे। अउ पटकू नहाय जात रहेंव त ले गिस हे। तब हो गे संगवारी हो, साग के पुरता तब उतरत हे साहिल ह। ए दे, ओमा ले, ए दे, दे वाले छत म आही। अइसे मत चढ़िहा, मोला त नइ आय भाई पेड़ वेड़ चढ़े ला, तभे मैं नइ चढ़े हंव। ए दे उतर गे, नइ रे साहिल? हाँ। जेला आथे तेने ही चढ़ना चाही। हाँ। अलहन हो जाए। अलहन। तब हमन चलत हन संगवारी हो। हमर गाँव के टूरा मन आत हे। ये दे हमर गाँव के लपरहा टूरा मन आत हे। देखत हव बोग्गा अउ टिंकू, रिंकू, पिंकू सब। एहा दे आवत हे अभी टूरा मन ह। महूँ ह उतर जाथव संगवारी हो। अब जल्दी से उतर के घर जाबो, फेर नहाबो, ओखर बाद तहाँ ले तखतपुर जाबो संगवारी हो। त आगे के वीडियो ला घर जाके आप मन ला बताहूँ मैं ह, ठीक है संगवारी हो। त एदे आए के टाइम एमा ले आए हन संगवारी हो, अब जाए के टाइम हमन एमा ले जाबो। त चला मोर साथ। त एदे जावत हन। एदे टोरे हन कुरमा। कच्ची रास्ता ल जावत हन संगवारी हो। एमा लट्ठा पड़थे। दुनों मल पास पड़थे, वइसे जादा दूर तो हइच नइ हे, बस थोड़कन दूरिहा हे। एमल जा कि ओमल जा। अउ लॉकडाउन चलत ना संगवारी हो, ओती रास्ता हे तेती पुलिस नइ आवत। सही कहत हे। टूरा लपरहा हे, इसने पीछे। त चला, चलथन घर। त देख सकथा संगवारी हो, ओदे, ओ हरे हमर गांव के गुफा ओदे। हर रे साहिल। हौ, ये दे नदिया बाढ़ आथे, तही में लुकाथन हमन, छू छोल खेलथन। यही मा बाढ़ आथे त। एक आध दिन बोहा जही त पता चल जाहे। अलहन करथे संगवारी हो, लइका मन भारी अलहन हे। संगवारी हो, हमन पहुंच गेन घर। पानी वानी पियावा ओ। चला संगवारी हो, अब जल्दी जल्दी से तहू मन नहा लेवा। अब महू ह नहा लेथव। त कोनो कोती ले बाहर ले आथा संगवारी हो, तो पानी छींच ले करा। अब एदे आगे कुरमा, चला देखात हवं मैं। त एदे अम्मा ह उलदत हे सुपा म ओला। एह अमली फूल ए संगवारी हो, जेला हमन कुरमा भी कहि देथन। एदे। देखा एदे। दिखत हे ना मस्त, त दिखत भी मस्त हे अउ खाए म भी ओइसने मस्त रहिथे ह। देख लेवा संगवारी हो, तहू मन खइहा इसने बना के, नहीं तो फेर हमरे घर आ जाहा खाए बर। सागो खाए बर। लेकर गोड़ में लाग गे हे, त और कुछ करत नहीं बनत हे। त ये दे संगवारी हो, अब धोवत हन कुरमा फूल ला। अब धो के एला उबाले ल चढ़ाबो अच्छे से। अब ये दे दूसरा बर्तन म रिता लेबो, करहिया म डाल देबो एला। अब ये दे करहिया म चढ़ा दिए हन संगवारी हो। अब एला तोप देबो, थोड़ा अच्छा से उबला जाए, ताकि एखरो कस्सापन ह निकल जाए। त ये दे संगवारी हो, भाजी ह उबला गे हे। अउ कलर ला देखा, ये दे गुलाबी गुलाबी। ये दे संगवारी हो, भाजी ह उबला गे हेवय। अब एला हमन छन्नी म रिता लेबो, ताकि एखर सब पानी ह अच्छा से निथर जावय। कस्सा पानी निकलत हे दे। शौक लगही बेटी बेटा हो, त इसने उबाल के बनाहा, तुहू मन ह बिन उबाले मत बनाहा, नहीं खाए सकता फिर। कस्सा लगथे बिना उबाले। तेमे दे अम्मा पानी डाल के लऊ अच्छा से धो लीही। ते दे कढ़ैया ला चढ़ा लिए हवन, अउ एमा डाल दिए हन पानी। ते दे अब मैं एमा डाल दूहूँ दाल ला चुरोए बर। अउ ये दे अब डालत हव टमाटर ला, ताकि अच्छा से दोनों ह पक जावय। अउ एला ढक देबो तहाँ। त ये दे अब एमा डालत हे अम्मा ह प्याज। अउ ओखर बाद फिर डाल दिही भाजी ला। अच्छा से खो खो के मिला लेबो, ताकि सब ह पूरा अच्छा से मिल जावय। करवइन लागथे, बाद म डारे रहिबे हरदी ला त। संगे म हरदी ला डारिहा ना, त बढ़िया चुरे रथे, अउ बाद म डारबे ना, त ओही ह करवइन लागथे, हरदइन लागथे। त बढ़िया सुघर डार के अउ खो के रखे रहे। त एदे अम्मा ह हल्दी डाल दिस भाजी म। तब डालत हे अम्मा ह एमा नमक, स्वाद के अनुसार डाल दिही। अब डालत हे धनिया पाउडर। अब डालत हे मिर्ची पाउडर। त सब ला डाल के दे, एला अच्छा से खोलही, ताकि सब जतका भी डाले हवय, सब मसाला मन ह अच्छा से मिल जावय। त एदे भाजी ह चुर गे हवय। त एदे ला रिता लेबो ढकना म। त एदे कढ़ैया ला अम्मा चढ़ा दिए हवय गरम होए बर, ओखर बाद एमा तेल डालही। त एदे कढ़ैया गरम हो गे हे, अब एमा डाल देबो तेल। त एदे तेल गरम हो गे हे, अब एमा डाल देबो लहसुन ला। त लहसुन ला लाल के होत ले अच्छा से भूंज लेबो। डाल देबो मिर्ची एमा, जादा नहीं डालन, काहे के मिर्ची पाउडर डाले हन ना, एखर लिए दो ठो मिर्ची बस डालत हन। एदे अब डाल देबो भाजी ला। तेल के भूंजे वाले मिर्चा तो आप मन खाए हो संगवारी हो, आज आप मन ला हमन ह पलपला म भूंजे वाली मिर्चा देखाबो। त एदे अम्मा ह भूंजत हे ओला पलपला म मिर्चा ला। एदे एक ठो भुंजा गे। यही मिर्चा ल खा के देखिहा बेटी बेटा हो, भाजी म केतना बढ़िया स्वाद आथे तेल के भूंजे ले जादा। त इमली फूल के भाजी मतलब कुरमा भाजी आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। त अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।